वो मोला तुरंत बोलिस कि आप ये सब छोड़ो, आप ये बताओ, आप हीरो बनहू? मैं बोला, यार, येला कैसे पता कि मैं हीरो बनना चाहता? लगभग मैं 3000 जो गाना है, लगभग 3000 गाना मैं कंप्लीट कर चुके हूँ। पहली मेहनताना कितना मिले सबसे पहली? पहली तो मैं पांच गाना फ्री करे हूँ ना, तो वो समय जो हमर मन के मेहनताना मिले। कतना सारा एल्बम में सर आप मन काम कर चुके हो अभी तक? अच्छा, आप मन एल्बम में आए तो खाली प्रिपेयर भी करे रहे हो का? बहुत दिन से होगे कोई इंटरव्यू वीडियो नहीं बनात रहे, रीजन रहिस हे कोई अच्छा आर्टिस्ट मिलत भी नहीं रहिस हे, एकर वजह से इंटरव्यू वीडियो भी नहीं बनात रहे। लेकिन आज हमर साथ देख सकत हो कौन है, छत्तीसगढ़ के जाने माने सुप्रसिद्ध एल्बम के एक्टर आज हमर साथ है। आप मन देखे भी होहा, ठीक है ना, अपन जमाना में बहुत ही ज्यादा इखर मन के गाना वायरल होवत रहिस हे, टेप कैसेट, सीडी, डीवीडी के जमाना के। राजू दीवान सर है, बहुत बहुत स्वागत सर हमर चैनल में आप मन के। जय जोहार सबो झन ला। सर, आजकल का करत हे, एखर बारे में बतावा। फिर से अब मैं अपन दर्शक मन ला एक अच्छा खबर सुनाना चाहूँ कि अब मोर वापसी जो है, वो फिर से होने वाला है। अच्छा। और एखर तैयारी हो गई है और बहुत झन प्रोड्यूसर मन के भी ऑफर है। अभी साइन तो नहीं करे हों, लेकिन बस ऑफर है। और मैं भी जानना चाहत हूँ कि जो मोर दर्शक है, जो मोला पसंद करथे, वो मन का सोचथे कि का मोला कमबैक करना चाहिए कि नहीं करना चाहिए, और अगर कमबैक करना चाहिए तो कौन से रूप में कमबैक करना चाहिए, ये आपके चैनल के माध्यम से भी मैं जाने की कोशिश करूँ। अच्छा, तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहा। सर, ओ जमाना के हम दौर के बारे में आप मन से जाने के कोशिश करबोन, कैसे टाइप में आप मन के एल्बम के दौर शुरुआत होइस हे, कब से करत रहे वो समय? जी, देखो, मैं अपन दर्शक मन ला ये बताना चाहूँ कि एक चीज आप अपन मन में ठान लो कि मोला बनना है, जो भी बनना है, ईश्वर पे भरोसा करो, वो आप ला वहां तक पहुंचा दिही। फिर आपके जो मेहनत है, वो आप ला सफलता हासिल करवाही। जैसे मैं बचपन से ही एक दिमाग में रहिस हे कि मोला कुछ भी हो, हीरो बनना है। एक दिमाग में एक रहिस हे कि मोला हीरो बनना है, मतलब हीरो बनना है, चाहे कैसे भी करके बनना है। और एक रास्ता खुलिस अचानक से, और मैं आप मन के आशीर्वाद से एक स्थापित हीरो बन गया हूँ। सही बात है। कैसे टाइम में फर्स्ट एल्बम आप मन के रिलीज होइस, जर्नी बता थोड़ा। देखिए, मोर अगर गॉडफादर कहना चाहिए तो लखी सुंदरानी, सुंदरानी फिल्म्स वाले मन जो है, सही बात बोल। तो मैं एक दौर रहिस हे कि मोर एक छोटे से सीडी शॉप रहिस हे, सीडी जो है, कैसेट सीडी के शॉप रहिस हे। हाँ, मैं मूलतः धमतरी के हरों, तो धमतरी में मोर एक आरके फिल्म्स के नाम से एक ठो शॉप रहिस हे। तो मैं अक्सर खरीदी बर मैं ह रायपुर आऊँ, चूँकि छोटे शहर धमतरी है, तो रायपुर से ही पूरा होलसेल माल से रायपुर से अपन खरीदी करन। तो जैसे मैं स्टूडियो में घुसे हूँ सीडी ले बर, तो वहाँ इत्तेफाक से ना लखी सुंदरानी बैठे रहिस हे। वो मोला तुरंत बोलिस कि आप ये सब छोड़ो, आप ये बताओ, आप हीरो बनहू? मैं बोला, यार, येला कैसे पता कि मैं हीरो बनना चाहता हूँ? का बात है, बहुत बढ़िया। तो फिर मैं बोला, नहीं, नहीं भैया, देखो, आप मजाक करत हो। बोले, नहीं, नहीं, मजाक नहीं करत हूँ, आपके साथ कौन आए है? तो मोर साथ मोर भाई भी रहिस हे। तो बोले, मैं ओला ऑफर करे हूँ का? बोले, नहीं, ऑफर तो आप मोला करे हो। तो बोले, आप एक चीज रेडी रहना, आप, मोर कॉल आही आपके पास, और आप ला मोर साथ काम करना है। अपन स्टार्टिंग के एक एल्बम दिखाइस हुआ, एल्बम वही शुरुआत के टाइम रहिस हे। तो बोलिस, ये एल्बम देखो, ये में मोर नाम देखो, ये मैं लखी सुंदरानी हूँ और ये मैं प्रोड्यूसर हूँ, सुंदरानी फिल्म्स हमर जो चलथे। अच्छा। मैं बोला, यार, ये बात तो ठीक है, बिल्कुल ठीक है। नाम ला महूँ सुने हो किते। तो नाम ला तो महूँ सुने हो बोले। हाँ। तो बोले, ठीक है, फिर आप रेडी रहना। बोले, ठीक है, रेडी रहूँ। फिर मैं बहुत एक्साइटेड हो गया, बहुत खुश हो गया, काबर कि देखो, अपन ला जो चाहिए रहिस हे, वो अचानक से अपन सामने आ गई। सही बात। तो मैं फिर रात भर तो मैं सो नहीं पाया। फिर मैं अपन भाई बोले, एकदम रात भर का हो गया मोर साथ से? नहीं, नहीं, भाई बोले मैं, हाँ, कहीं यार वो मजाक तो नहीं करिस? बोला, नहीं यार, मजाक करी तो मोर साथ तो नहीं करिस, तोरे साथ काबर करी मजाक? तो बोले, ठीक है। फिर ऐसे दिन गुजरिस, गुजरिस, लेकिन वो 6 महीना बीत गए, 6 महीना बीत गए, कॉल नहीं आइस। अच्छा, नंबर भी दे रहे हो आप? हाँ, नंबर दे दे रहा हूँ मैं, हाँ, तुरंत नंबर दे दे रहा हूँ भाई, ऐसे ऑफर है, कौन मना करही? हाँ, सही बात बोले। तो जैसे ही मैं नंबर देंव, ओखर बाद तो मैं बेचैन हो गया हूँ। फिर 6 महीना में वापस होत होत मोला ऐसे लगे कि नहीं यार, ये एक ठो मजाक रहिस मोर संग, छोड़ो, फिर से धंधा पानी में अपन लग जाओ। फिर 6 महीना बाद अचानक से कॉल आइस, मोर एक एल्बम आइस करेंट वाली, एक करेंट वाली के नाम से एक एल्बम आइस। बोले, वो में ना आप ला एक गाना करना है। मैं बोले, बिल्कुल। तो बोले, कहाँ रहते हो आप? मैं बोला, धमतरी में। तो आप आ जाना। आए, शुरू करे हूँ। फिर मोला बोलिस कि नहीं, काम तो आपके अच्छा है, लेकिन पांच गाना के लिए अनुबंधित हो गए हो, पांच गाना आप ला पहली मोर साथ करना है, ओकर बाद दूसर के एल्बम आप कर सकते हो। फिर मैं पांच गाना करे, ओकर बाद तो लाइन लग गए। अच्छा। लाइन लग गे पूरा, प्रोड्यूसर मन के कॉल आना कि नहीं, आप ये गाना करो, ये गाना करो, ये गाना। मतलब एक टाइम ऐसे रहिस कि एक महीना में 28 गाना मैं पूरा करूँ, एक दिन में एक गाना हमन आराम से निकाल लेन। अच्छा, कौन सा सिंगर के रहिस जो गाना आप मन करे रहो? नहीं, वो में फीमेल वॉइस रहिस हे, मोर तो केवल एक्सप्रेशन रहिस हे, चलना रहिस, पहला गाना जो रहिस हे। ओकर बाद तो सारा सिंगर के फिर। अच्छा, आप मन एल्बम में आए तो खाली प्रिपेयर भी करे रहो का, जैसे कि डांस? कोई नहीं, कोई नहीं, कुछ भी प्रिपेयर नहीं करे हूँ मैं। जो भी सीखे हूँ, जो भी सीखत हूँ आज, बस वो बस देख देख के। देख देख के। अच्छा, बहुत बढ़िया। नहीं, बहुत झन मन जैसे कि आप मन एक्टिंग करत हो, डांस वांस वहाँ करवाइस, कोरियोग्राफर तो हाँ, हाँ, नहीं, नहीं, एमे हमर कोरियोग्राफर जो है, ओखर मन के बहुत ही बड़े योगदान है। हमर जितना भी कोरियोग्राफर रहिस हे, आज भी स्थापित है सब कोरियोग्राफर, वो मन बिल्कुल एक एक बीट में पहले हमन ला रिहर्सल करवाए, फिर वो टेक लेन हमन ह। अच्छा। तो टेक करके फिर ओके करत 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 धीरे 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 फिर हाँ, सही बात। कतना सारा एल्बम में सर आप मन काम कर चुके हो अभी तक? लगभग मैं 3000 जो गाना है, लगभग 3000 गाना मैं कंप्लीट कर चुके हूँ। कौन कौन सा सिंगर हुआ जो कोई भी सिंगर नहीं बचे हैं। अच्छा, एक आध झन फेमस सिंगर के नाम ला बता। सुनील सोनी, अनुज शर्मा, एज अनुज शर्मा के सिंगिंग में भी मैं काम करे हूँ। अच्छा, अनुज शर्मा के बात आगे तो आप मन के दौर में तो अनुज शर्मा सुपरस्टार रहिस, ओ समय बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कैसे रहिस हे? नहीं, नहीं, हमेशा हमर मन के तो हमेशा देखो, अनुज भैया जो है वो सुपरस्टार रहिस हे, तो जैसे मोर एंट्री होइस मैं तो वही देखे हूँ ना कि भाई ऐसे भी सुपरस्टार रथे तो और हमला काम करना है। तो धीरे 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 फिर हमन के कभी एक साथ स्क्रीन शेयर नहीं करेन अपन। हाँ, ओखर सिंगिंग में मैं एक्टिंग करे हूँ। अनुज शर्मा के आज नाम बहुत आगे बढ़ गए, लेकिन आप मन एकदम पीछे हो गए। चक्कर का रहिस, बतावा थोड़ा पीछे। देखो, चक्कर डाउनफॉल काबर हो? नहीं, डाउनफॉल वो नहीं है। देखो, स्थापित अनुज भैया तो अपन फिल्म से ही स्टार्ट करिस ना, और मैं जो शुरू करे हूँ वो एल्बम से करे हूँ। तो एल्बम से धीरे धीरे सीखत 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 फिल्म में आइस, फिल्म बनिस, धीरे धीरे फिल्म के भी पूरा बाढ़ से आगे फिल्म के, लेकिन धीरे से ना फिल्म भी ड्रॉप मार दिस। वो समय हमर जो पब्लिसिटी के कोई भी माध्यम नहीं रहिस हे। अच्छा। आज तो देखो, आप भी यूट्यूब चलात हो, इंस्टाग्राम है, पब्लिसिटी करना फेसबुक बहुत आसान बात हो गया। हाँ, आज जो है बहुत आसान हो गए है, मगर वो दौर जो रहिस हे, वो दौर बहुत कठिन वाला दौर रहिस हे। प्रोड्यूसर मन, जैसे मैं जितना भी प्रोड्यूसर के साथ काम करे हूँ, वो मध्यम वर्गीय प्रोड्यूसर रहिस हे। अच्छा। कि वो मन ना बहुत उत्साह से फिल्म तो बनाए, मगर जब वो आखिरी क्लोजिंग के टाइम आए कि जैसे भाई अब हमला फिल्म ला लगाना है, तब पैसा खत्म हो जाए। अच्छा। तो पब्लिसिटी का असर है। तो वो समय में कई ठो पिक्चर में आप मन काम करे रहे हो अपन? मैं लगभग 14 फिल्म में काम करे हूँ एज अ लीड। अच्छा, कौन कौन से, एक आध दो ठो पिक्चर के नाम बता। बांटा से शुरू करे हूँ मैं, बांटा, अब मोर पारी हे, पहुना, मोहनी और सलाम छत्तीसगढ़, सोन चिरैया, बहुत सारा फिल्म है। मूवी मन डले यूट्यूब वगैरह में? यूट्यूब में कुछ कुछ, देखो, कुछ कुछ मूवी डले है अभी भी, जैसे आप बांटा देख पाहू, अब मोर पारी देख पाहू, मोहनी देख पाहू, ये सब फिल्म आगे है यूट्यूब में। ओ समय में सबसे ज्यादा जो आप मन के कपल कौन सा ज्यादा वायरल होत रहिस लड़की में, आप मन देख मन? नहीं, देखो, कपल तो ऐसे है कि मैं एक्टिंग करूँ, मोर साथ जो भी मोला एक्टिंग करना है, जो भी आए एक्टिंग, वो मतलब मोर सहायक कलाकार जो भी रहे, को स्टार, तो अपन ला काम करना है, काम करके खत्म। अच्छा, तो उस समय में जैसे कि एल्बम में आप मन जात रहे हो, तो उस समय कितना आप मन ला मिलत रहिस हो एक दिन के, जैसे बता? देखो, हाँ, ये बहुत इंपॉर्टेंट बात है कि जब अपन शुरू करें, तो बहुत जो अपन तो खैर शौकिया अपन शुरू करें कि हमला बनना ही है, कुछ कर दिखाना है, तो वो समय जो हमर मन के मेहनताना मिले, वो 500 रुपया पर गाना मिले। कौन सा सन के बात है भाई? 2004-5 के। अरे दादा, 500 बहुत पैसा हो जाता वो समय, है ना? पहली मेहनताना कितना मिले सबसे पहली? पहली तो मैं पांच गाना फ्री करे हूँ ना। फिर ओखर बाद पैसा ओखर बाद 500 रुपये से शुरू करे हूँ। अच्छा, फिर लास्ट में कितना जाके खत्म होइस? लगभग 5000 में। अच्छा, मूवी वूवी में ही होत? नहीं, नहीं, मूवी के तो अलग ही पैकेज रहा है। मूवी के जो गाना जो अपन, जब मैं आखिरी, जब ये दौर के जब लास्ट गाना करे हूँ, तो 5000 रुपये ले रहा हूँ फिर। अच्छा, सही बात बोल रहे हो। तो सर, आप मन के लास्ट जो एल्बम कौन सा रहिस हे? लास्ट एल्बम अभी आए है 2 साल पहली एक एल्बम अभी भी आप मन करत करे हूँ, अभी भी करे हूँ, हाँ, एल्बम अभी भी करे हूँ। सुंदरानी फिल्म से फिर से वापसी करके फिर करे हूँ अभी। अच्छा, सही बात बोल रहे हैं। चुनरिया करके एल्बम है, वो करे हूँ। फिर मुस्कान फिल्म्स में एक वो आए है, वो भी करे हूँ। धड़कन मूवीज में आए हैं। अभी लेटेस्ट में 2024 में भी करे हूँ। जनवरी में 2024 में दो गाना फिर आए मोर। अच्छा, मतलब लगातार सोनपरी, हाँ, अभी भी, हाँ, सोनपरी एल्बम है एक। अच्छा सर, आप मन के बैकग्राउंड बताओ न, कहाँ रहिथे, एखर बारे में बताओ, फैमिली देखो, बैकग्राउंड के बारे में। मैं तो मूलतः धमतरी के हूँ। और अभी मैं रायपुर में रहना शुरू कर दे हूँ पिछले 3 साल से। परिवार समेत रहता हूँ। सही बात। मोर दो बच्चा है। अच्छा, शिक्षा दीक्षा कहाँ तक आप मन के है? मैं ग्रेजुएट हूँ। अच्छा। धमतरी से ही। अउ कुछ बताना चाहो छत्तीसगढ़ के जनता मन ला? नहीं, छत्तीसगढ़ के जनता मन के तो भरपूर आशीर्वाद मिलत हे, बढ़िया है। सही बात। मतलब, हमर जो बोली भाखा है, वो एक अलग ही पहचान मिलत हे, एक अलग जगह पे अभी स्थापित हो गए हैं। चलो सर, बहुत अच्छा लगिस आप मन से मिल के। हाँ जी, धन्यवाद। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहा, सर मन कम बैक भी करत हैं, ठीक है ना? तो फिर मिलथन कोनो अन्य सिंगर और आर्टिस्ट लेके अपन चैनल के जरिए से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।